श्री गणेश स्तुति। नमस्ते विघ्नराजाय भक्तानां विघ्नहारिणे अभक्तानां विशेषेण विघ्नकर्ते नमो नमः। आकाशाय च भूतानां मनसे चामरेषु ते बुद्धैरिन्द्रियवर्गेषु त्रिविधाय नमो नमः। देहानां बिन्दुरूपाय मोहरूपाय देहिनां तयोर्भेदभावेषु बोधाय ते नमो नमः। सांख्याय वै विदेहानां संयोगानां निजात्मने चतुर्णं पंचमय्येव सर्वत्र ते नमो नमः। नामरूपात्मकानां वै शक्तिरूपाय ते नमः। आलनां रवये तुभ्यं हेरम्बाय नमो नमः। आनन्दानां महाविष्णुरूपाय नेतिधारिणं शंकराय च सर्वेषां संयोगे गणपायते। कर्माणां कर्मयोगाय ज्ञानयोगाय जानतां समेषु समरूपाय लंबोदर नमोस्तुते। स्वाधीनानां गणाध्यक्ष सहजाय नमो नमः। तेषां मेधभावेषु स्वानन्दाय नचते नमः। निर्मायिक स्वरूपाणां योगाय नमो नमः। योगानां योगरूपाय गणेशाय नमो नमः। शांति योग प्रदात्रे ते शांति योगमयाय च किं स्तौमि तत्र देवेश तस्त्वां प्रणमाम्यहम्। ततस्तं गणनाथो वै जगदा भक्तमुत्तमम् हर्षेण महता युक्तो हर्षयन्मुनिसत्तम।